जय जोहार, मैं दिनेश साहू समारू। जय जोहार, अउ मैं नेहा साहू मंटोरा। अउ मंटोरा, का हाल चाल हे? आज तो बड़ा भारी दिखत हे भाई, लाल ये और लाल, सब चीज लाल लाल हे, का बात हे? डिस्टेंस भी लाल हे। अच्छा हाँ, डिस्टेंस तो बहुत जरूरी हे अभी कोरोना तो में। बिल्कुल, हाँ। बिल्कुल। घर में रहो, सुरक्षित रहो, ये भी जरूरी हे। मास्क पहनो, सोशल डिस्टेंस के पालन करो, और सब यही हे, चलत हे अभी। सैनिटाइजर से हाथ धोते रहो। हमन तो रखे रहिथन, देखो, सैनिटाइजर। बढ़िया, मास्क भी पहने रहो। हमन बिल्कुल पालन करत हन, सरकार के जो नियम हे ओकर हिसाब से हमन चलत हन। जरूरी हे, जान हे तो जहान हे। बस, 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 सही बात हे। अउ सुना? तो ते सुना, ते पब्लिक मन ला अच्छा, हाँ, हाँ, मैं भुला गे रहेंव, मालूम हे। हाँ, का हे, लॉकडाउन चलत हे, सब खाली हे, तो हमन सोचे एक बार फिर पब्लिक के सामने आके कॉमेडी करन, ओला हंसान, गुदगुदान। तो मोर पास ये के बहुत बढ़िया एक वो हे कॉमेडी के, कि मैं एक दिन सैलून जात हूँ, अभी का हे, मोर बाल बढ़े हे, है ना, तो अभी नाई मन बंद हे, लेकिन हाँ, नाई से बात करे ना, तो वो बोलिस हे, "ठीक है, आ जा भैया, मैं बना दूँ।" हाँ। तो मैं वहाँ गया हूँ। तो कैंची वैची सब तो तेल हाँ, वो बिल्कुल अच्छा, ओमन भी सब साफ सफाई से करत हे। हाँ। तो वहाँ गए ना, तो मैं बोले, "मोला बाल कटाना हे।" तो बोलथे, "अच्छा भैया, तोर बाल कतका कन काटना हे?" ऐसे करके। तो मैं बोले, "अतका कन काट दे, जतका मोर बाई के हाथ में झन आए।" मतलब तोर बाई ह तोला घर में मारत पीटत होही। अब कैसे करबे, सहे ल पड़थे, साथ में रहना हे, छोटे मोटे चलथे हे सब। ते घर में ओकर हेल्प नहीं करस? नहीं, नहीं, हेल्प करथों ना, मैं ओकर हेल्प करथों, मोर हेल्प करथे। अच्छा। चलथे तो पति पति की बात हे। फिर कैसे तोला बाल हटक हटक के मारथे? अब चलथे, पत्नी होथे घर में, ऐसे होथे, वो चलत रहिथे। जहाँ बर्तन रहथे, हाँ, टकराथे। अउ तो मंटोरा, तय सुना, तोर पास का हे कॉमेडी के पिटारा में? मोर पास लाओ हूँ, मैं तो जनता मन से बोर हो गए, तो मैं बहुत सोच समझ के अभी आए हूँ। अच्छा। और दूरी बना के। हाँ, सोशल डिस्टेंस के पालन करत हन हमन बराबर, बिल्कुल। तो एक तो समारू बुधारू रहिस हे। अच्छा, मैं तो नहीं रहे ना? हाँ, हाँ। मैं ही हूँ, चल, ठीक हे ता। ता वो हा, समारू हा बुधारू कर गिस हे। हाँ। ता वो कथे कि समारू, ये शादी के जोड़ा कहाँ बनथे? अच्छा। तो बुधारू किहिस हे, हाँ, कि मैं हा सुने रहे हों कि शादी ऊपर भगवान घर बनथे। अब उसने तो बहुत सुने हों। हाँ। हाँ, फिर? तो वो कथे, "अरे तेरी, मैं तो दर्जी के यहाँ।" अरे। हाँ, सोचा सोचा तो कहीं और चले। अच्छा, ये बात है। हाँ, हाँ। तो ये है हमारे कॉमेडी के पिटारा। और आप मन से विनती है, लॉकडाउन में कि सरकार के द्वारा जो नियम बनाए गए हैं, सोशल डिस्टेंस के पालन करना है और मास्क पहनना जरूरी है और सैनिटाइजर करते रहना है। तो मैं दिनेश साहू और आप? मैं नेहा साहू, मैं आप मन से विनती करत हों कि घर में रहो, सुरक्षित रहो, काबर की जान है तो जहान है। सैनिटाइजर नहीं है तो 5-5 मिनट में साबुन से हाथ धोते रहो, डेटॉल हैंड वॉश ले आओ, ओकर से हाथ वाथ धोते रहो। हाथ धोते रहना चाहिए। हाँ, हाँ, हाथ धोते रहना चाहिए। हाँ, हाँ। और हमन डिस्टेंस बना के अभी बैठे हन, तो आप मन भी ऐसी डिस्टेंस बना के बैठू और सरकार के पालन करू और घर में रहू, सुरक्षित रहू। आप रहू तो हम हन, हम हन तो आप हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।